پي چڙهيو قائم ڪريو ڄام صاحب کي اها هنن جي محبت آهي ۽ انشاء الله حڪم جي عوام ثابت ڪري ڏيکاريو آهي ته اسان ڄام خان شيخ ۽ پيپلز پارٽي سان گڏ آهيون. ماما ماما ميڊيا وارا رڪارڊنگ ڪري سگهن ڀائي جان. ٿورو پاسو ڏيو ته ميڊيا وارا رڪارڊنگ ڪري سگهن. تحفو پيش ڪندو ماڻهن کي دوست اسٽيج تي هو به هيٺ وڃي ته پروگرام شروع ڪيو. ايڏي محنت سان پروگرام کي ارينج ڪيو آ هاڻ توهان پاڻ ئي خراب نه ڪيو ادا ٿورو ٿورو پريان ٿيو مهرباني توهان جي اسٽيج تي جيڪا به بيٺل ماڻهو آهن اهي سڀ هيٺ اچن اسان جي پاڙي جا جيڪا به ماڻهو آهن اهي هيٺ اچن. پروگرام اسان کي ڪرڻ ڏيو اهي پروگرام خراب ٿئي ٿو مهرباني دوستن جي ساٿين جي اسٽيج کي خالي ڪن ته ڄام صاحب ۽ ٻيا مهمان سامهون اچي سگهن. ويهاريو وري يار ماري ڇڏيو. اري سائين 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 بابا ماما هڪ منٽ هڪ منٽ. بابا هٿ هٽايو يار. وڃي مٺو آيو آ هاڻي وڃي. مٺو. ٻه منٽ بيهو، 2 منٽ بيهو، اسٽيج نه هلايو بابا، اسٽيج نه هلايو. اهو پروگرام هتان نه ٿيندو، مهرباني ڪري توهان سڀ دوست هتي سائين بس ختم ڪيو جيئن پروگرام جو باضابطا آهي. دوستن کي والي حيدر صاحب گذارش ڪئي آهي، رڪيل ڪئي آهي، مهرباني ڪري ويهي رهو. ابراهيم پٺاڻ سائين ڄام خان چورو کي پٺاڻ وارو پٽڪو پارائيندو. عبدالقدوس ڪوريجي کي گذارش آهي مٿي اچن، مهمانن کي سنڌي ڇٽا لونگي. آئون اسٽيج تي ملڪن جي تمام دوستن کي آئون گذارش ڪريان ٿو مهرباني ڪري اسٽيج تان لهي بيهو ۽ پروگرام. ڀٽو نعري ڏي جيئي ڀٽو جيئي جا ڀٽو نعري ڏي جيئي ڀٽو جيئي جا ڀٽو جيئي ڀٽو ڀٽو نعري ڏي جيئي ڀٽو جيئي جا جيئي جا جيئي جا ڀٽو. دوستن کي گذارش آهي جيڪي دوست مهرباني ڪن اسٽيج تان لهي بيهن ۽ اسان پروگرام جو باقاعده آغاز ڪري رهيا آهيون. Chaudhry Yaqub Aziz general secretary minority wing ۽ مهمانن کي سنڌ جي ثقافت سائين ڄام خان شورو صاحب، سائين فيصل شاهه ڄاموٽ ۽ بلال خان شورو صاحب کي. ٿورو ٻانهن هيڏانهن ڪريو. سائين ٿورو ٻانهن هيڏانهن ڪريو. ظفر بروهي ڄام صاحب کي لونگي پارائيندو. دوستن کي گذارش آهي ته اسٽيج خالي ڪن ته جيئن پروگرام جو باقاعدگي سان آغاز ڪيو وڃي. دوستن کي گذارش آهي ته اهي اسٽيج خالي ڪن ته جيئن پروگرام جو باقاعدگي سان آغاز ڪيو وڃي. سو رش جي ڪري اسين ڄام صاحب کي چئون ٿا ته هو سامهون اسٽيج تي اچن ۽ ڪجهه. نعري ڀٽو هاڻ اسين دعوت ڪتاب ڏينداسين اسان جي اوهان جي محبوب اڳواڻ محترم جناب ڄام خان شورو کي ته هو اسٽيج تي اچن ۽ اسان جي توهان کي مخاطب ٿين محترم جناب ڄام خان شورو صاحب نعري ڀٽو. ڇا ڪريو؟ Bismillahirrahmanirrahim। Hello hello hello. Bismillahirrahmanirrahim. Stage ते वेठल मुंहिंजो भाउ एक्स प्रेसिडेंट ज़ाहिद अली भुरगुड़ी साहब, असांजो MNA candidate Qamar साहब, साईं फयाज़ अली शाह साहब, सभ खां वधीक हिते आयल मुंहिंजा हल्के मुंहिंजा भाउ शहीद बीबी जा सिपाहियो, शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टे जा जियालो, अस्सलाम वालेकुम जिए भुट्टो। अॼु मुल्क में हिन तारीख़ी जलसे लाइ आउं तव्हांजो तमामु घणो थोराइतो आहियां। अहिड़ो इस्तक़बाल ॾिसी मुखालफ़त इलेक्शन खां हथ खणी टंडे मोहम्मद खान जा विया आहिनि त बाबा कासिम ते इलेक्शन जी वर्क बंदि करे छॾी आहे। इहा तव्हांखे मुबारक थो ॾियां, सची थो ॿुधायां त इलेक्शन जी वर्क बंदि करे टंडे मोहम्मद खान विया। अॼु कल्ह असांजे मुखालिफ़ लिखियो त हाला को कासिमाबाद जे तक जो पार्ट आहे, उनखे इहा ख़बर कोन्हे त तक किथां थो शुरू थिए किथे थो ख़तमु थिए। हाला को त 65 जो पार्ट आहे, प्रेटाबाद जो पार्ट आहे। हाणे हुनखे इहा ख़बर कोन्हे त मुंहिंजो तक किथे आहे, किथां थो शुरू थिए, कहिड़ी घटी कहिड़ो रोड हिन तक में आहे कोन्हे, उहो इलेक्शन छा वणंदो। हुनखे सां मुंहिंजो लॻाव नंढे हूंदे खां वॾो हुरकेम में थियो आहे। मुंहिंजे वाल साहिब जो तालुक हिते सां, राजन भागन जो तालुक हिते सां, हिननि घटियुनि सां, हिननि रोडनि सां। हुरकेम जॾहिं 2013 में पहिरियों दफ़ो MPA थी आयो हुउसि त हिते घटियूं कचियूं हुयूं, हिते ड्रेनेज जो प्रॉब्लम हो। असीं वर्क करण आयासीं त बलजा कॉलोनी खां थींदा 40 तां लथा हुआसीं। उन वक़्त में सची थो ॿुधायांव त मूं दुआ घुरी अलाह साईं एॾा रिसोर्सिस ॾे, एतिरी ताक़त ॾे जो ख़िदमत करे सघां। एॾा घणा मसइला हुआ हुरकेम में जो सॼे तक जा फंड्स आणा हुआ त कोन, पर रबुल आलमीन तव्हांजी मदद सां अहिड़ी गेबी मदद थी जो हीउ जेको रोड तव्हांजो ठहियो कुंभार, हिन में एतिरा मसइला हुआ, ड्रेनेज जे हिन नाले में एतिरा वॾा मसइला हुआ, जो अलाह साईं मदद कई। अॼु असांखे हिकिड़ो रस्तो अलॻि सां मिलियल आहे त असीं हुरकेम में अची सघूं था, वञी सघूं था, ॿाहिरि निकिरी सघूं था। पहिरीं ॿाहिरि निकिरण जो रस्तो जेल वारो हूंदो हो, कोन हो, किथे ईंदा वेंदा हुआसीं, पर तव्हांजी मदद सां, तव्हांजी ताक़त सां आउं कुझु कोन्हे। असांजा क्रिश्चन भाइर हिते रहनि था। पाकिस्तान पीपल्स पार्टी वो जमायत है, ये वो जमायत है पाकिस्तान पीपल्स पार्टी जिसके आइन में, आइन के खालिक ने, आइन बनाने वाले ने, भुट्टो ने लिखा है यहाँ पे रहने वाले सब बराबर, वो हिंदू हो, मुसलमान हो, क्रिश्चियन हो। आइन बनाने वालों ने ये लिखा है कोई तफरीक नहीं होगी, सबको बुनियादी हकूक हासिल होंगे, सबको तरक्की करने के बराबर मौके दिए जाएंगे। यहाँ पे बहुत सारे लोग आए, एक दौर ऐसा आया जिस दौर में खाली क्लाशनिकोव कल्चर ने जन्म नहीं दिया, मजहबी जरूरियत ने भी जन्म दिया। पाकिस्तान की पार्टी वही जमायत है जो मजहबी जरूरियत को रद्द करती है। जो असूली तौर पे, इस्लामी तौर पे इस बात की कायल है कि अगर गिरजाघर को कोई नुकसान पहुंचाता है, अगर चर्च को वो कोई नुकसान पहुंचाता है कि वो मुसलमान नहीं। ये हमें सबक सिखाया गया है। इसी वजह से पाकिस्तान पीपल्स पार्टी ने बुरके में चर्च भी, इसी वजह से हमने अपनी मजहबी, हमने अपने ईसाई भाइयों को नहीं भूला, हम अपने हिंदू भाइयों को नहीं भूलते। आज आपका वाइस चेयरमैन तारीख में पहली दफा, बुरके की तारीख में पहली दफा आपका ईसाई भाई है कि नहीं है? खाली यहाँ पे नहीं, लतीफाबाद के चेयरमैन आपका है, हुसैनाबाद टाउन का हमारा भाई सलमान आपका चेयरमैन है, सच्चा टाउन का चेयरमैन आपका है। इंशाअल्लाह ताला हम और आप मिलके इस हुर कैंप को, हैदराबाद को, पाकिस्तान को तरक्की की राह पे बिलावल भुट्टो की क़यादत में गामज़न करेंगे। एक ही लीडर है दुनिया में, एक ही लीडर है हमारे पास। ज़ुल्फ़िकार अली भुट्टो शहीद है, बीबी शहीद है, उनके खानदान के लोग शहीद है, लेकिन हमारे पास एक क्रिश्चियन भाई भी शहीद है। आपको याद है नाम क्या है? कोई बताएगा मेरा भाई नाम? तो ये वो जमायत है जिसमें आपको कुर्बानी देने वालों की कमी नहीं मिलेगी। यहाँ पे औरतें हो, मर्द हो, उर्दू बोलने वाला हो, सिंधी बोलने वाला हो, पख्तून हो, उनको यकसा मौके दिए जाते हैं। हुर कैंप में हमेशा पाकिस्तान किस पार्टी का जियाला जीता है, जीता है क्या नहीं जीता? कुछ लोग गद्दार जरूर हैं, लेकिन उनको इबरत का निशान बनाएंगे। बना दिया आपने। जो इस पार्टी से गद्दारी करेगा, जो इस पार्टी से गद्दारी करेगा, इस तिरंगे से गद्दारी करेगा, इस तीर से गद्दारी करेगा, गनी खुदा बख्श से गद्दारी करेगा, भुट्टो से गद्दारी करेगा, उसको इबरत का निशान बनाएंगे आप। वो सियासी यतीम होंगे, सियासी यतीम बन चुके हैं। उनको मैं कहता हूं गद्दारी न करें, भुट्टो की पार्टी से गद्दारी न करें। आज अॼु तव्हांजो लख थोराइतो, हेतिरी तव्हांजो कुझु कमर आहिनि, मूंखे ख़बर आहे, दोस्त ॿुधाइनि था हिते गैस जो प्रॉब्लम आहे, हिते गैस जो प्रॉब्लम आहे। तव्हां असीं हल कंदासीं, साईं जी अॻुवाणी में असीं हल कंदासीं, हिन सां गॾिजी असीं हल कंदासीं, चाचा नारद चाची सां गॾिजी हल कंदासीं, तव्हां सां गॾिजी हल कंदासीं, तव्हांजे मेयर सां गॾिजी हल कंदासीं। आप लोगों ने मेयर बनाया, कभी कोई सोच नहीं सकता था। साथ वाली कॉन्स्टिट्यूंसी से फरीद कुरैशी भी आ रहा है, वसीम महमूद भी आ रहा है, इंशाल्लाह धामरा भी आएगा, इंशाल्लाह ताला जापान खान आएगा, अली मोहम्मद साहब आएगा, सनम तौर आएगी, तीर चलेगा। एमक्यूएम कोई मीटिंग नहीं कर रही है शहर में। आप हैदराबाद के पास ही हो, बताओ एमक्यूएम कोई निकली है? क्योंकि पतंग उनके पास है, दौड़ करते थे, दौड़ नहीं है, दिखाने का पतंग है। तो इस पार्टी ने अवामी दौड़ काट दी, अवामी दौड़ कर चुकी है। इंशाअल्लाह ताला आपकी मदद से 8 फरवरी को इंशाअल्लाह ताला तीर होगा। जामोट साहब हमारा एमएनए का कैंडिडेट है, एक वोट जामोट साहब को, क्योंकि बिलावल साहब को वोट चाहिए एमएनए का, क्योंकि बिलावल को वजीर आजम अगर आपने बनाना है, अगर लाहौर आज कहेगा, आज लाहौर कह रहा है कि भुट्टो वजीर आजम होना चाहिए, रहीम यार के खान कह रहा है कि भुट्टो वजीर आजम होना चाहिए, डेरा बुट्टी कह रहा है कि भुट्टो वजीर आजम होना चाहिए, कोयटा कह रहा है।